بسم الله الرحمن الرحيم بسم الله الرحمن الرحيم زينب كيهن ثانها چادر چھن گئی بھیا چادر چھن گئی بھیا زينب كيهن ثانها چادر چھن گئی بھیا چادر چھن گئی بھیا अब हो गई मैं बेपर्दा चादर छिन गई भैया चादर छिन गई भैया जब शाम गरीब आई थी चारों तरफ तन्हाई जब शाम गरीब आई थी चारों तरफ तन्हाई कोई न बचाने आया चादर छिन गई भैया चादर छिन गई भैया दर छिन गए भैया 18 बरादर मेरे परदेश मुझसे पिछड़े 18 बरादर मेरे परदेश मुझसे पिछड़े मैं हो गई इतनी तन्हा चादर छिन गई भैया चादर छिन गई भैया ज़ैनब का यही ठिकाना चादर छिन गई भैया।